में बेचारा तो दोनों हाथ ऐसे रख के कहते दिन मोदी जी के गो मिली हमरा मोदी जी, उ वाला टोन में हथिन। चिराग पासवान कहे हथिन कि हम मोदी के हनुमान हैं, नीतीश जी के हनुमान और अंगद और सुग्रीव नहीं हैं। उपेंद्र जी के देखो कुछ बोला हथिन, हथवा दोनों हथवा ऐसे जोड़ के बैठल रहथिन, जे दे देना है दे दीजिए मालिक। आँख के दार और एकदम झंझना देवे वाला जो खबर है, वो खबर है ही एनडीए में सीट बंटवारा। नेताजी के भी खबर सुनला के बाद 5-10 मिनट तक चक्कर है, एकदम झंझना जेते दिमगवा एकदम। देखा ललियो है आज एकदम झलरिया खबर खोज के, एकदम झाल मुरी जकरा में मिचैया एकदम ज्यादा रहे, खाऊं तो ने कनवन में से सीटी बजे लगा है, एकदम वो का खबर एकदम झंझना देवे। हाँ, एकदम झंझना दे तो कान। बात यह है कि एनडीए में देख रहे हूँ अभी सीट शेयरिंग बिहार चुनाव में कोई कुछ कर रहे है, कोई कुछ कर रहे है, कोई कुछ कर रहे है, कोई कर रहे 60 गो लेबै, कोई कर रहे 50 गो लेबै, कोई कर रहे 40 गो लेबै, ऐसे हो भाई जी एकदम सटीक ले लियो है, एकदम एगो एन्ने ओन्ने हो सका है अलग बात है, ऐसा नहीं कि हम ही थोड़े ही आए बाबा, लेकिन एक आगो एन्ने ओन्ने हो सका है, बाकी जे रहते एकदम आंकड़ा एकदम करीब मामला लेके एकदम झंझनौआ खबर। हमरा साथ हकुन मनीष भाई, मनीष भाई बतैतुन कि झंझनौआ खबर में केकरा कितना सीट जाए वाला है, काहे कि दर्शक के भी जो है बेचैनी बढ़ल है ना जी, के कितना सीट में लड़ते ठीक है। तो सबसे पहले एकदम मारू तो एकदम झंझनौआ बात भैया, अगर झंझनौआ के करल एकदम झनाटेदार झनाकेदार अगर कहल जाए तो वो खबर आज जो है सब दर्शक के देवे जाए, काहे कि नेताजी के भी खबर सुनला के बाद 5-10 मिनट तक चक्कर अइते। हाँ भाई, एकदम झंझना जेते दिमगवा एकदम कि ई भी होता है, ये होता है, तो हम कुछ कर भी रहे, हम कुछ करबे। तो वो खबरवा इसलिए दै थी है कि हमनी खबर जो है एकदम भीतर से निकाल के ले लिए। हाँ, ले लिए तो एकदम खोद के, एकदम खोद के एकदम कोड़ के एकदम ले ली है। 350 फीट के बाद मिल एकदम बढ़िया बालू और बढ़िया जानकारी। हाँ, माने उहे बता ये खनन विभाग से थोड़ा जुड़ल हथिन, यही से बालू पर ज्यादा ध्यान है। मैनुअल ड्रिल के लिए है, ऑटोमेटिक ना है। तो ये जो झनाकेदार और एकदम झंझना देवे वाला जो खबर है, वो खबर है ही एनडीए में सीट बंटवारा के, जगह इंतजार भी सब कर रहे, सब कर रहे, सब। हाँ। पूरे बिहार के छोटा से छोटा जो वोटर हथिन, पहला बार जो वोटर हथिन से या जो आखिरी बार के वोटर हथिन, हाँ, माने जो अंतिम बार वोट दे के जइथिन, हाँ। वो भी इंतजार करी हथिन कि आखिर एनडीए के सीटवा कितना मिलतै। तो ई खबर ई है कि नीतीश जी कहलथिन कि देख बाबू, हम तोरा से हमेशा आगे ही रह लियो, भले सीटवा हम पीछे चल गेली लाके हारला के बाद, लेकिन तोरा से चुनावा में हम आगे ही रहलू है टिकटवा के मामले में, चाहे वो 2010 के देखल हूँ चाहे 2020 के देखल, 20 में तो बराबरे लड़ गेलथिन हल, लेकिन 2010 में जानो कितना पर लड़थिन हल, 141 पर लड़लथिन हल नीतीश जी। हाँ, तो समीकरण में हाँ, माने हमेशा बड़े भाई के भूमिका में रह हाँ, तो बड़ा है ना नीतीश जी, बड़ा इनका से बड़ा कोई है एनडीए में नेता। हाँ, ये बात तो है, बिहार में तो ये नीतीश से बड़ा ना है। अब देखो बात ही अब है कि सब कहथिन कि लोजपा रामविलास, राष्ट्रीय लोक मोर्चा, जीतन मांझी के हिंदुस्तान आवाम मोर्चा, ये जो सेकुलर, ये जो पटिया है, वो सब मिल के एनडीए है। तो ना भैया, आरएलएम कहा है कि हम बीजेपी के सहयोगी हैं, हम नीतीश के सहयोगी न हैं। जीतन राम मांझी कहा दिन कि हम बीजेपी के सहयोगी हैं, हम नीतीश के सहयोगी नहीं हैं। चिराग पासवान कहा दिन कि हम मोदी के हनुमान हैं, नीतीश जी के हनुमान और अंगद और सुग्रीव नहीं हैं। तो नीतीश कही दथिन कि हम काहे मनबो, हम सब तो तोरे है। हाँ, तो हम ना मानबो, तू लेदरा लेदरी लेके अइला है, हम काहे मानी। हाँ भाई, तोर आदमी हथुन, तू व्यवस्था करा कहाँ रखवा। हाँ। तो नीतीश जी ना मानलथिन, तो वो स्थिति में तय करल गेलै। एकदम अंदर से भैया, तू अभी बोला ना कि 350 फीट अंदर से एकदम खोद के निकालल गेली है, वही खबरवा देवे एकदम जाई थी। मोटका बालू। बोटका बालू। हाँ। है का कि जदयू जो लड़ती टिकटवा पर वो 108 से 109। बस। बस। अच्छा। 108 से 109, दर्शक लोग सुन ला, 108 से 109 गो। अब बीजेपी। बीजेपी भैया वो कहते हैं का करी, हम अब लेके अलिए चार गो लइकन के, एडजस्ट तो कर ही ना एडजस्ट पड़ता है। हम ही कर ले। वो चार गो लइकन के लेके अलन है। परिणाम ही है कि बीजेपी के नीतीश जी कहलथिन कि तू लड़ 2020 वाला चुनावा पद्धति पर, यानी 101 के सीट पर, त 101 या 102 पर बीजेपी लड़ते, ई तय है। हाँ। अब बात आवा है लोजपा रामविलास के। भैया ई वीडियो सेव कर लिया, तोरा अगर विश्वास न हो तो सेव कर लिया, अभी ये बोल दी थी। लोजपा के नेता कहथिन हम समझौता ना करबै स्वाभिमान से, सिनेमा टाइट करथिन, कहथिन कि हम शेर के बच्चा हैं, स्वाभिमान से समझौता न होते। कहीं से जा करके आरा भाषण दिलथिन, कहीं और भाषण दिलथिन, भाषणमा देवे सब। लेकिन मिलते कितना सीटवा? कितना? 20 गो। बस। बस मात्र 20 गो। कहलथिन कि तू इतने में आ उ काम दुनू के? चलाब। उ दुनू के? उ दोनों बेचारा तो दोनों हाथ ऐसे रख के कह देथिन मोदी जी के गो मिली हमरा मोदी जी, उ वाला टोन में हथिन। उपेंद्र जी के देखा कुछ बोला हथिन, हथवा दोनों हथवा ऐसे जोड़ के बैठल रहथिन, जे दे देना है दे दीजिए मालिक। अब वो दोनों के का मिलता है? 40 गो के दावा कैलथिन हल जीतन राम मांझी। कहलथिन कि जीतन राम मांझी जी आप 40 गो के दावा किए ना, तो उसको मैं आप जीरोइया को हटा दीजिए, अब हम 2 सीटवा और जोड़ देते हैं। माने 40 में जीरोइया हटा देता 4, और हम 2 सीटवा और जोड़ देबो अपन 6। तरफ से देबो। हाँ। और हम अपन तरफ से अपन देबो। तरफ से ही बहुत बड़ा त्याग करो तोरा ना। हाँ, अपन तरफ से। हाँ, 6 गो तोरा कुल मिला के हम सीट देबो। मांझी जी के भी पता है कि भैया हम लड़ली है कर पिछले चुनावा तो का गति दुर्गति होल है। उनका परिवार में लगी ना टिकटवा चाहिए, फालतू से की ये बात है, ये भी बात सही है। ये बात भी सही है कि परिवारे के ना टिकट चाहिए। अरे एक आगो अरदेश अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष जी मनी एडजस्ट। हाँ होथिन तो होथिन, और न तो सब परिवारवे के सेट करे में लगता। काहे कि भैया 6 गो में तो एगो तो बेटवे, एगो पुतोहिए, एगो समधिनिए, 3 गो तो ऐसी, एगो प्रदेश अध्यक्ष, 4 गो, 2 गो और 2 आवे ने ओने। बेचारा श्याम सुंदर जी लगल हथिन जो एक आगो लाह गेली त उनको कहते कि ले बलैया लाह गेली त लाह। अब है सबसे ज्यादा इंतजार करल जाय थे उपेंद्र कुशवाहा के। हार गेलथिन बेचारा लोकसभा के चुनाव, तैयो कुशवाहा के वोटर उनकर समर्थन में रहा हथिन, यही वजह से उनको जो मिलता है जितने राम मांझी इतना सीटवा उनको। हाँ न मिलती बराबर तो कम से कम बराबर न मिलती, बराबर दिल जाने का है। हाँ। बराबर न मिलती तो उपेंद्र कुशवाहा कहथिन ओकरा उतना दिलो, ओकरा में कुछ पावर है। हाँ ओकरा में पावर नहीं, हमरा में तो कुशवाहा जाती। ओम नमः स्वाहा पूरे कुशवाहा। तो चलते वही चलते तब कुशवाहा जी के भी मिलते 6 गो टिकट। अब टोटल मिला करके अगर देखल जाए तो होगा ही 243 गो। अभी 243 सीट जो है एकरे पर एनडीए जो है तय कर लेलकी है कि लड़े के है, और सबसे सटीक जानकारी जो है वो है। अब तोरा पूछा कुछ सवाल अगर मन में है त ई सवालवा तो ठीक है कि 243 कंप्लीट हो गई, बट गई। हाँ। लेकिन बात है कि ई जो चिराग उराग जी इतना हल्ला कैले हल थी तब इतना आसानी से तो नहीं मानता थी। लेकिन भाई मानता थी ना कि माने पड़ता ही, हम बतिया डंके के चोट पे कही थी है, माने पड़ता ही। काहे कि भैया देख 2020 के चुनाव लड़लथिन विधानसभा, का होले ललथिन 20-25 लाख वोट ललथिन, डैमेज कैलथिन नीतीश जी के, डैमेज कैलथिन एनडीए के तो ना कैलथिन, लेकिन डैमेज नीतीश जी के बढ़िया कर कैलथिन डैमेज ठीक, लेकिन उ खड़ली कौची लेकिन डैमेज कैलथिन। अब देखा एहू समझ बतिया के कहीं ना कहीं समर्थन हलई वहां पे बीजेपी के नेताबनों के। तब ना कैलथिन तब डैमेज कैलथिन है, अकेले दम पे चिराग ना कर पैलथिन है इतना। और चिराग के भी पता है कि जहां जहां हम बीजेपी के कैंडिडेट के खिलाफ ना उतारली, जदयू के कैंडिडेट के खिलाफ उतारली, तब बीजेपी के नेतवने जो है ना वो समर्थन कैलथिन है। हम एग्जाम्पल दे दहियो, दिनारा में देखूं, दिनारा में लोजपा से लड़लथिन कौन? राजेंद्र सिंह। अब उनका का समर्थन मिललै तब बीजेपी के सब नेता समर्थन कर दिल किनका? राजेंद्र सिंह के। हार गेलथिन कौन? जदयू के जय कुमार सिंह, जो कि 2015 में जीतलथिन जय कुमार सिंह। 2020 में लोजपा वाला खेल न करके भाजपे वाला खेल कर दिलकै, काहे कि लोजपा के टिकटवा हलै और भाजपा के समर्थनवा हलै, कर दिलथिन खेला वहाँ। तो ई घोच पोछ होले है। तो ई बात चिराग के भी पता है। चिराग भले जो भौकाल मचा देथिन और कह दे, इहो ना है हो कि नीतीश जी के ई चुनाव लगा है आखिरी चुनाव होती। हाँ, ये बात तो है, एकरा में कोई किंतु परंतु ना है। हाँ। नीतीश जी के ई चुनाव आखिरी चुनाव, आखिरी चुनाव, ठीक है। हाँ। तो इहो गुनी सब एकजुटता दिखावल जा रहा है कि भाई एकजुट हो जा। हाँ। अबरी भर जो है नीतीश जी के बना दहूं। हाँ, बेड़ा बाद में फिर बेचारा हाँ। बनती नहीं है, सब जाना है। साल भर रहथिन, 2 साल रहथिन, जितना दिन रहथिन। हाँ। सब के एकदम अंतिम जो विदाई फेयरवेल जो देवल जा है। हाँ। हो सके फेयरवेल देवे के चक्कर में सब एकजुट होकर एकदम बढ़िया से एकदम चुपचाप शांति से हो सके चुनाव लड़। हाँ, बिल्कुल ये भी हो सकली है। और दूसरा ये भी चिराग पासवान के पता है भैया कि हम लड़ सकली है तो मोदी जी के नाम पर कहीं से भी अगर 100% स्ट्राइक रेट दिलिए लोकसभा चुनाव में तब मोदी जी के नाम पे। तू अकेले चुनाव लड़वा तो 100 का 0% भी रिजल्ट न दे पैबा। तो ये पता है, यही से खाली डरावित हथिन कि देखिए ना देवा तो हम ऐसे करबो, ना देवा तो ऐसे करबो। लेकिन इनको भी पता है कि अगर हम नहीं अकेले अगर लड़ गए हम तो हमरो गति हो जाएगा 2020 वाला, फिर हमरा कोनो कुत्तो बराबर नहीं पूछेगा, नहीं पूछेगा। अब इस स्थिति में वो खुद जो है एनडीए से अलग ना होती। जीतन राम मांझी के भी पता है कि अगर हम एनडीए से अलग हो गेली तो अपने लड़ती ना 2019 में लोकसभा चुनाव हुआ महागठबंधन से गति हो गई हल ना। तो इनको भी पता है कि मोदी जी के चेहरा पर हम वहाँ लड़ली हल तो जीतली 2024 में, और पिछले बार महागठबंधन से हली हार गेली हल तब भाग जाम तब फिर पूरा ये खत्म हो जाए। चला उपेंद्र जी भी यही करी हथिन, जानी हथिन कि मोदी जी के नाम पर देश में और बिहार में नीतीश के नाम पर चुनाव लड़ सकली है। और यही वजह से जितना जितना सीट देवल जाता है उतना में श्रद्धा सबूरी करके और हाथ जोड़ के प्रसादी खाए के चक्कर में हथी। चलिए देख लू सारा चीज एकदम सटीक जानकारी जो है तोनी के पास पहुंचावे के हमनी कोशिश कर रहा है। मनीष भाई एकदम सारा कुछ क्लियर करके बता दिल के है। अब बाद बाकी तोहनी के की लगा को मतलब हमनी के जो आकलन है सटीक जो विश्लेषण के लिए है एकरा पर तोहनी की सोचा हूँ कमेंट बॉक्सवा में बताऊ खल। और खास करके मगहिया जनता से जो है ज़्यादा उम्मीद रहा है हमनी के, चूँकि मगहिया के झुके देवे के नहीं ना है जी। देखो वो सब मिलकर झुकावे के, अरे आवाजें बुलंद न कराथिन भैया। हाँ। आवाजें बुलंद न कराथिन, ठीक है। तो एकदम फटाफट जाके कमेंट करू और बताओ कि कैसन लगलो। चलो बहुत बहुत धन्यवाद। जय मगध, जय बिहार।